ए कुंभा अरे मु सुनिली से टुआ टुई को आई आसीची ता नाती नातुणी को भलिया बुढ़ी भी हमको बहुत हैरान करची यदि मो सामना को पळे आसीबो ताले ताकू मु नियारे पकई तंतुर करी खाई देबी हेला हां परा थोरे सुकुआ करी खाई थांते हेले से बुढ़ी भी ए से कथा मने पकाना बढ़िया हेला ए मन खोजु थाए जा काले प्रपात हुए ताहा अरे बागा अरे खाली तू प्रपोजल दउथु ना कोन अरे देख से बुढ़ी पानी नबा को आसीची आज आउ कुआडे खसिबो अरे तमे सब एठी रुओ मु बुढ़ी को धरि के आसुची ला ला हे बुढ़ी तते नियारे पड़ी तंदूरी करी खाइबा को जानी पारुनो मौसा जल्दी को ठगवानो निया व्यवस्था मु करी सारी के बैठू सेपटे तो बाघ गुफा अछि हां नानी तमने से माने हम आई को चल चल जल्दी जिबा ये छाड़ो रे मते छाड़ो छाड़ो हिनस्तिया दळो हे मो आई बखरे निया लगे दिसती तू एठी था मु जल्दी पानी लेके आसुची हां तू ननी जा जा जल्दी जा ओए दीदी की भाबे छे अबे एमिति करी खसी जीव ए बुढ़ी को सही नई कूले खाई देतले काम सरी थांता ए किछि कथा वार्ता नाही कुंभा सेठी खाई नथिले बोली ए दीटा हम पाखु को आसिले एबे तीन जण को खाइबा हेला कोन कहिलु रे हिनस्तिया मो नाती रातुणी के खाइबु हैं रहर तते आज मु ठाड़ेनी बुढ़ी तू कौन भाई मु तो डरी हैं खसी की पड़े नहीं ए बागा एमन को मुंह धरची तू से बुढ़ी की तो हाँ से बुढ़ी की ताते आज छाड़े में नहीं रे कुंभीरा अबे कौन गोटे कटी गला भाई लगुची mo lanzo काटी देलो mo lanzo oh my god my tail is gone I am alone oh god please take me मोर पिटा को पेटी छलु नाही एबे तो
ହିନସ୍ତିଆ ଆରେ ବୁଲୁ ମୁଁ ଲାଣ୍ଡଟା ଆଉ ମାନେଲ ବୁଢୀ ଆଉ ମାନେଲ ଆମ୍ମା ଆଇ ମୋ ଆଈକୁ ଆଉ ହଇରାଣ କରିବ ଆଉ ଆମମାନଙ୍କୁ ହଇରାଣ କରିବ ଆହୁରି ଦଉଛି କି ମାଡଲ ହ୍ୟାଲୋ ଭଉଲ ଆରେ କୁମ୍ଭା ଲାଜରେ ଏତେ ବଡ ମୋଟା ଅଛି ଏ ଫୋଡି ହେଇଗଲେ ଚମ ଚିରି ଯାଉଛି ହଁ ପରା ମାମୁ ଆମକୁ ଛାଡ଼ିଦେ ବୁଢୀ ଛାଡ଼ିଦେବି ରୁହ ଆହୁରି ନିଅ ଆଜି ପୁରା କୁଟକୁଟା କରିଦେବି ଖୋପି ହେଇଗଲା ଲୋ ତମକୁ ଟିକେ ଲାଜ ଲାଗୁନି ସେ ମନି ମୋରି ଲାଞ୍ଚରେ ମତେ ବୁଝୁଛ ଏ ବିଲୁ ଏ ବାଗା ଦେଖେ କଣ ଆରେ ଦେ ସେ ଲାଣ୍ଡକୁ ମୁଁ ଟିକେ ନିଆଁରେ ସେକି ଦିଏ ଦେ ଆମା ସେମିତି କାହାନିଲ ମୋର ଗୋଟିଏ ବୋଲି ଲାଞ୍ଜ ମୁଁ କେମିତି ପାଣିରେ ସୁରୁକେଇକି ଯିବି ହେଲା ହେଲା ଆମା ପ୍ଲିଜ ଟୁଆ ମୋ ଲାଞ୍ଚ ମତେ ଦେଇଦେ ମୁଁ ତମ ବୁଢ଼ୀକି ମୁଁ ତମ ଆମ୍ମାକୁ ଆଉ ଖାଇବିନି ମୋ ଲାଞ୍ଚ ମତେ ଦେଇଦେ ମୁଁ ଚୁଚି ଜୁତାରେ ସିଲେଇକି ଲଗେଇଦେବି ମୁଁ ତମ ଗୋଡ଼ ତଳେ ପଡୁଛି ଆଇ କ୍ୟାଚ୍ ୟୋର ଲେଗ ଲା ଲା ଲଚକ ବଳି କଣ କହିଲ ଛାଡ଼ିଦେବି ନେ ଲଙ୍କା ଗୁଣ୍ଡ ଏବେ କେମିତି ଲାଗୁଛି ଆମକୁ ହଇରାଣ କରୁଥିଲୁ ନାଇଁ କଣ ଲଙ୍କା ଗୁଣ୍ଡ କଟା ଘାରେ ଲଙ୍କା ଗୁଣ୍ଡ ଦେଇଦେଲା ରେ ବରଫାଣ ଟିକେ ବରଫାଣ ମାରିଥାନ୍ତି ବୋଉ ଲଗି ପୋଡ଼ା ପଡୁଛି ଆଇସ୍ ଆଇସ୍ ଏ ଆଇ ମୁଁ ଲାଜ ଦେଇଦେ ରେ ଆମ୍ମା ବେଶୀ ଡେରି ହେଲେ ଏଟା ପଚିଯିବ ମୁଁ ଆଉ ଲଗେଇ ପାରିବିନି ଦେଇଦିଅ ପ୍ଲିଜ ପ୍ଲିଜ ଫରଗିଭ୍ ମି ଆଇ ରିକ୍ୱେଷ୍ଟ ଟୁ ୟୁ ଲାଞ୍ଜ ନବୁ ତ ହଉ ଆଗ ତମେ ତିନିଟା ଆଖି ବନ୍ଦ କରିକି କାନ ଧରିକି ବସ୍ ଉଠୁ ହୁଅ ତାପରେ ଯାଇକି ଯୋଉ କଥା କଣ ହେଲା ମୁଁ ବସ୍ ଉଠେଇବି ମୁଁ ଏ ଜଙ୍ଗଲର ରାଜା ଆଉ ମତେ କହିବୁ ବସ୍ ଉଠେଇବି अरे बघा हे मग गेला जिद्दी करणार रे बाबा अरे तू राजा ना बाजा तू राजी हे जा रे अरे तू बॉस उठ हे जा नहले मो लांच को से तंदूर करी दब चलो एबे हमें पळेबा पळेले अरे मो लांच खोजो अरे मो लांचटा कोठे रखिलो खोजो रे मो लांच एइटी रे मो लांच अरे मो लांच एइटी रे ए मो लांच माय डैड कम ऑन हग मी ए कुंभा ए बिलु पुणी थरे खसी गले रे जेते जहा कले भी ये टुआ टुई दीटा खसी जाउछती सेमानक पाई गोटे बड़ प्लान करबा को पड़िबो हैला अबे तू जा करछु कर मु एबे जाउ मो लांच को चोंची सुतरे सिलाई करी लग गई अरे बोलो भी कष्ट लो बाबा आउ नाही पूरा चेली हे जाई मो लांच को पूरा चेली दे छती ला ला लचको बड़ी